जब हम पकड़ गड़बड़ भइल मुंड हमार सोइया के देख हथियार आउच देखा है पहली बार सोइया के बड़ हथियार। ससुर में आईनी सखी गौना के हो बुझल न मर्दा हमरा भावना के हो। ससुर में आईनी सखी गौना के हो बुझल न मर्दा हमरा भावना के हो। अरे फायर करे लगतार सोइया के बड़ हथियार आउच देखा है पहली बार सोइया के बड़ हथियार। बाहर से वैले जब साझा के हो धैले हम के पाजा में हो। बाहर से वैले जब साझा के हो धैले हम के पाजा में हो। सोहन के ठीक न विचार देखी के बड़े हथियार आउच देखा है पहली बार सोइया के बड़े हथियार। presented by Sonia Music Vidya।